presented by Adya Arnab Entertainment एक जारी। मना कोई ना मनले उ बतिया छोड़ी गईले उ गवने के रतिया। मना कोई ना मनले उ बतिया छोड़ी गईले उ गवने के रतिया। हो कहन की रह जा तू आखी के हमरा समनवा में, कहन की रह जा तू आखी के हमरा समनवा में। सैया के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में, राजा के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में। मोरा सैया के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में। फोन जब कैनी सैया रोवत रहले, पूछनी की का भइल त कुछौ ना कहले। फोन जब कैनी सैया रोवत रहले, पूछनी की का भइल त कुछौ ना कहले। जहिया से सुननी ह बानी परेशान, जगले रे सखी रोज करिले बिहान, करिले बिहान सखी करिले बिहान, करिले बिहान रोज करिले बिहान। रात के देखनी हा बुरा रे सखी सपनवा में, रात के देखनी हा बुरा रे सखी सपनवा में। सैया के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में, राजा के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में। मोरा सैया के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में। आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक जारी। मार्शल मुके सौन के फोनवे पटाटे, कहले कि घूम जनी केहुओ के साथे। मार्शल मुके सौन के फोनवे पटाटे, कहले कि घूम जनी केहुओ के साथे। मन लेना बात सखी हमरो भातार, घरवा के काम छोड़ी गईले बाहर, गईले बाहर सखी गईले बाहर, गईले बाहर सखी गईले बाहर। जाई हम कैसे सूझे ना रहिया लॉकडाउनवा में, जाई हम कैसे ना रहिया सूझे लॉकडाउनवा में। सैया के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में, राजा के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में। मोरा सैया के धैले बा करोना सखी रे हरियाणवा में। आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक जारी।